कर जाम सोरे आम हमारा जिला के लइका। रोड कर जाम सोरे आम हमारा जिला के लइका। रोड कर जाम सोरे आम जिला मुजफ्फरपुर के लइका। रोड कर जाम सोरे आम जिला मुजफ्फरपुर के लइका। रंगदारी से नाम प्रचार भइल बा हमरा जिला ला कतना से मार भइल बा। अरे राइटर जेपी सुभाष भैया के हमरा ऊपर उपकार बा। रंगदारी से नाम प्रचार भइल बा हमरा जिला ला कतना से मार भइल बा। अरे राइटर जेपी सुभाष भैया के हमरा ऊपर उपकार बा। रोड कर जाम खुलियाम हमारा जिला के लइका। रोड कर जाम खुलियाम हमारा जिला के लइका। रिकॉर्डिंग बाय माँ रिकॉर्ड्स स्टूडियो।